शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया पार्वती जप ले, माला मैया पार्वती जप ले। उनका मिल ले डमरू वाला जप ले कोई दिल वाला। उनका मिल ले डमरू वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया सरस्वती जप ले, माला मैया सरस्वती जप ले। उनका मिल ले वेद वाला जप ले कोई दिल वाला। उनका मिल ले वेद वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया लक्ष्मी जी जप ले, माला मैया लक्ष्मी जी जप ले। उनका मिल ले चक्र वाला, उनका मिल ले चक्र वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया सीता जी जप ले, माला मैया सीता जी जप ले। उनका मिल ले धनुष वाला, उनका मिल ले धनुष वाला जप ले कोई दिल वाला। उनका मिल ले धनुष वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया राधे जी जप ले, माला मैया राधा जी जप ले। उनका मिल ले मुरली वाला, उनका मिल ले बंसी वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला मैया रिद्धि सिद्धि जप ले, माला मैया रिद्धि सिद्धि जप ले। उनका मिल ले बुद्धि वाला जप ले कोई दिल वाला। उनका मिल ले सुनने वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। ई माला हरिंदर भैया जप ले, माला नीलम दीदी जप ले। गुरु मिल ले तीन सूत्र वाला जप ले कोई दिल वाला। गुरु मिल ले तीन सूत्र वाला जप ले कोई दिल वाला। ई माला सब शिष्यालो जप ले, माला गुरु भैयालो जप ले। गुरु मिले नि दया वाला, गुरु मिले नि दया वाला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। नमः शिवाय के माला जप ले कोई दिल वाला। अगर अच्छा लगे सारी भाई भाई को तो जरूर कमेंट लाइक और शेयर कीजिएगा।